ए भौजी, एगो बात तू हमरा के बताव। हम तोरा के पार्ले जे खियाए तो बूढ़ पे लोबू की गाड़। तनी हमरा के बताव तो ना इहो कोनो बात भेल। देखा तारा लोग भाई लोग कर बहिन के तो बूढ़ के जुगाड़ बना के कर बहिन के तो कहता कि दोस्तों नमस्ते, इहो कोनो बात भेल कर बहिन के तो। और भाई लोग बारिश होता बाहर, आवाज़ क्लियर ना होते खातिर सॉरी कहता नहीं। और बाहर बहुत बारिश होता और मजबूरी में वीडियो बनता तो सॉरी कोनो गलती हुई तो का हाल बा करे जा लोग। आज हम भोजपुरी एगो एकर बहन जो छिनरी के पेले वाला बानी। तो भाई लोग के वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गाड़ पर ना लाड़ पर लेवे के बा, देखे के बर हंस के भूल जाए के बा। तो भाई लोग दुख के एगो हम बात बताओ तानी कि हम बाहर में आ गए बानी और एक बहन से तो बाहर में तो जनबे करला अकेले सब कुछ करे के पड़ेला और बहुत तकलीफ होता भाई लोग। और बाहर और घर के परतर कबू ना करी तो बाहर कबू बाहरे है। मन तो नहीं लागत लेकिन मन लगा के कमाए के पड़ी। तो भाई लोग बिना कोनो लाड़ा वाला सुन के वीडियो स्टार्ट करल जाओ। चले कर बहन जो छिहत्तरी भौजी सके पेलल जाओ। तो भाई लोग देखा अंडा उसना गेल बा और प्याज सब काट दिल बनी। ओकरा बाद जाता नहीं आलू के देखे भल बा कि ना सरवा तई ओ बेर सुसनाता अंडा एकर बहन तो कबे हो गल बा। तो भाई लोग सब्जी हमरे बनावे के बा। आ भाई लोग आजे घरे से अनी है तो बिहान से काम उम होई और आज आराम करी है, बिहान से काम उम होई और सब्जी जाता नहीं बनावे। आई लोग तो लोग रोटी बनाई लोग ड्यूटी से, ठीक बा। तो भाई लोग आलू तो उसनाइए गल जाता नहीं देखे और अंडा होइए गल बा। तो जाता नहीं अब सब्जी बनी, सब्जी बना के वीडियो बनाए भाई लोग। तब तक के लिए चैनल सब्सक्राइब कर लोग और आगे बढ़ाओ लोग और सपोर्ट कर लोग हमरा के 1000 जल्दी सब्सक्राइबर पूरा कर लोग। तकलीफ दूर होकर भाई लोग, मतलब प्रॉब्लम दूर कर लोग भाई लोग। प्लीज़ सब्सक्राइब कर लोग, सब्सक्राइब नाउ सब्सक्राइब कीजिए प्लीज़ भाई। अंग्रेजी कम पढ़ ले बानी, हिंदी पढ़ ले बानी ज़्यादा, तो सब्सक्राइब कर लोग प्लीज़ भाई। तब तक भाई लोग तोनी का ये देख लो कि राशन हम लियाल बनी और 3 आदमी बानी रूम में और राशन लियाल बनी। तो भाई लोग तोनी के दिखाओ तनी इस एथी के। तो भाई लोग ये चावल है, ये आटा है और इन्हें मसाला वसाला धइल बा देखा है। और ओकरा बाद इन्हें दाल बा, प्याज बा और आलू बा और लाड़वा लहसुन बर्तन धोए वाला बा, करछुल भी बा और ओकरा बाद तेल भी बा। तो भाई लोग वीडियो में आवाज़ कम आयल हो खातिर सॉरी कहता नहीं काहे कि बहुत मजबूरी में वीडियो बनता है। और भाई लोग इन्हें कर देख लो, इन्हें चावल के पतीला बा और अंडा बा उसना गेल बा। ओकरा बाद ई बा फिर गैस चूल्हा। आई देखो भाई लोग में आलू चढ़ैले बनी तो के खोल के दिखाए तनी भाई लोग। वीडियो में गौर से देखिए और आवाज़ आयल हो तो खातिर सॉरी कहता नहीं। रूम में वीडियो बनता भाई लोग को मजबूरी बा। देख लो आलू रलक है भाई लोग और इन्हें कर देखा चार्जर भी बा और देखा इन्हें करी बिहारी टेक्निकल लगेले बानी। और देखा इन्हें हम सुते नहीं, इन्हें 2 आदमी सुतेला और ये सब कपड़ा बा हमनी के भाई लोग और इन्हें पानी वानी बा। तो भाई लोग वीडियो में आवाज़ कम आयल हो खातिर सॉरी कहता नहीं काहे कि रूम में बनाओ तानी तो अगल बगल के जनबे करला। तो वैसे यानी कर देखा सब लाड़वा लहसुन सब कुछ देखे खातिर मिली और देखा सब कुछ बा, तेल और प्याज सब कुछ बा। तो भाई लोग ठीक बता आगे मिला वीडियो में। ये घोप घोप करते रहिएगा, ई वाला करते। अच्छा तो भौजी के कहे के मतलब बा कि दोस्तों जुड़े रहिए आ घोप घोप करते रहिए। तो ये भौजी निहुर के गाना देबू तब न घोप घोप करे दौर बहन के दो निहुर के हमरा से एक बेर गाना मरावा ना तब ना एक बहन जो घोप घोप तोरा का पेले ना यार सुखले के एक पेल दिया यार। तो ये बताओ था भौजी निहुर के गान मराई तब न गबर गबर पेलल जाई कर बहन के दो। ये भौजी तू यो काम कर जैसे तू निहुरबू ना कैसे हम कूद के तोरा गाड़ में गबर गबर पेल दे, ठीक बा। तो भाई लोग बाहर बहुत बारिश होता, आवाज़ क्लियर ना होत होइए खातिर सॉरी कहता नहीं। अच्छा तो भौजी के कहे के मतलब बा
कि भतार बिना फाटता वो। तो ये भौजी तू ये एगो बात बताव, तो रोड फाटता कि तोहर गाँड? नहीं। ये बताओ था, देखो तार लोग भाई लोग केंगा एकर बहन तो बूढ़ के इशारा करके आ कहता कि मतलब फाटता वो। गौर से देखो लोग रंडी के एकर बहन तो फाटता गाँड आ कहता ओठ फाटता। अरे एकर बहन कामना जात के चुदल अवसर तोहर बहन तो भौजी ना ये कोनो बात भेल यार। यूट्यूब पे एकर बहन खुलियाम गाँड और बूढ़ के इशारा करता रे। कामना जात के चुदल तोहर बहन दो कहाँ पे लोले रहे रे तोहर बहन दो रंडी होबे कारे भाग तोहर बहन दो। आप लोग जरूर से जरूर बताइएगा कमेंट में ये क्या चीज़ है। अच्छा तो भौजी के कहे के मतलब बा कि दोस्तों ये बताइए क्या चीज़ है कमेंट में। तो ये भौजी हम बताओ तनी हो, ई तोरा माई के बूढ़ बा ठीक बा, अच्छा हमको सिखा रिया। आई तोरा बहन के गाँड ना यो कोनो बात भेल एकर बहन के दो मतलब बूढ़ तो तोरो पास बा तो पूछत कौना बाड़े कमरा से पूछता रहे तोर बहन के दो हमरा से तो हमरा पता बा ना ई तोरा माई के बूढ़ ह तोहर बहन के दो आ तो पीछे तोहर बा उ तोहर बहन के गाँड ह आ तोहर गाँड ह तोहर बहन के दो। एक बेर दे दो ए रूम में दौड़ा के पेलम तोरा गाँड में गबर ठीक बा तोहर बहन के दो। एक बेर जबरदस्त तरीका से पेलवाव घचर घचर। पसंद सैया मारी दन देखिए दोस्तों ये पर ना लाइक करबा तो करबा के पर हम भी ये कबल हम पास ठोक दा। ए भौजी एगो दिल के बात अपना बताई, एगो काम करो ना निवरा ना तनी तोहर गाँड मारे के मन करता। पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो, लेकिन नहीं ना तोहर बहन चो दियो कोनो बात भेल यार। गाँड में जब तोरा बेचैनी धरी तो रोड पर नाच नाच के बताई गा तोहर बहन के दो। तो एक बेर तू हमरा से गाँड मरा के देखो तोहर गाँड के ना बेचैनी दूर कर देनी तोहर बहन के दो तो कहिया एक बेर हमरा से गाँड मराव बेसब्री से घचर घचर पे तोहर बहन के दो और वही में चुम्मा भी ले दांते भी काट दें तोरा। बस भाई लोग आज के वीडियो समाप्त करता नहीं और अच्छा लागल हुई तो लाइक सब्सक्राइब करिए। और भाई लोग आवाज़ क्लियर ना आयल हुई तो भाई लोग देखा तारा कि रूम में बनावता नहीं और अगल बगल आदमी बा और बारिश होता तो आवाज़ क्लियर ना आयल हुई तो ये खातिर सॉरी कहता नहीं और छोट भाई समझ के माफ़ करिए लोग। और भाई लोग बाहर बहुत बारिश होता और अगल बगल आदमी बा तो छोड़ा ही सब बात और चैनल के सब्सक्राइब करिए। तब तक के लिए बाय।